अॾिसो महल माणियो ये धारा थी अॾिसो महल माणियो हे धारा थी दान करे देसन दारी दे यार संग वो अदा साथी भलो भाई वो करे व्याता जत यारी में वरी वरंदा वरी ॾिसंदा वरी वरंदा वरी ॾिसंदा हली आहे वो हितां महिला वो वतन वारन संग साथी वो जॾहिं ईंदे वो मुलक पंहिंजे वो मथे वारे अदायन सां न सभर कर दो वो वरी यार करे वेजा तयारी वो कंधे सिक में वो तयारी रखंदे सिक में वो ॾसी सताना वो इतना के ही हलिया माण्हू हो अदा दीवाना हो सजण मुंहिंजा वो हितां वे हलिया वो वरी महफ़ल मदा करजे वो ॾिसां अहिड़ा आशिक़ दुनियारा के हलिया वियासीं वो हितां माण्हू के हलिया वियासीं वो अचण घुरिजे वो छॾण जानी हुई वतन पंहिंजो वो वेंदा हे कर वो हली हितां भाई वॾो खा वो खीरो त कयो ता वो वञणो आहे हितां यार वेंदा लॾी।